हिन वक़्तु मां भांसदाबाद में मौजूदु आहियां ऐं मूं सीनियर साफ़ ई दोस्त यासिर शोरो पाण कंहिं तारीफ़ जा मुहताज न आहिनि अॼु असीं हिन सां ॻाल्हि ॿोल फ्लड दौरानि हिननि बि कमु कयो त हिन में हींअर जेका ॿोॾ बहाली लाइ जेको हुकूमत दावो पई करे त मुतास जी बहाली लाइ जेका हुकूमत कमु करे रही आहे हुन सिलसिले में यासिर सां ॻाल्हि ॿोल यासिर पहिरीं तव्हांजी महिरबानी तव्हां सां गॾु पंहिंजो क़ीमती वक़्तु ॾिनो आहे यकीननि फ्लड में सॼी सिंध मुतासिर थी आहे हीअ ख़ुशूसनि वज़ीर आला सिंध जो शहर आहे बांसीदाबाद तव्हां बि फ्लड में तमामु घणो कमु कयो ॾींहुं राति पंहिंजो कमु कयो त हिन आस पास जेके बि शहर अचनि था सेवाणी बान जा जेके इलाइक़ा आहिनि ऐं अञा केतिरा माण्हू जेके आहिनि शुरू थी वियो आहे त उहे घरनि ते अञा ताईं वापसि न पिया त हींअर तव्हांजे नज़र में उन्हनि जी बहाली जो कमु केतिरो थियो आहे पहाड़ी जे बदहाली जे लाइ पॉलिसी हले पई थी जेको बदहाली जो रशो तमामु स्पीड सां वञे पियो थो टूरेसो हिते सी एम साहिब जो प्रोग्राम हो गवर्नर पंजाब सां गॾु उन ॾींहुं मां हुनखे बाक़ी पंद्रहं खां अरिड़हें बचाया पोखाई में त हुननि जो इन मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं कलंदर लाल शहबाज़ जी मज़ार ते उते पहुतासीं त जीअं असां पहुतासीं त बसि हुननि जा पंहिंजा कुझु सुवाल हुया ॿ टे बसि असां पहुतासीं त प्रेस कॉन्फ्रेंस जीअं ख़तमु थी वई वरी वह, तकिड़ो तकिड़ो निकिरी विया हलिया त जेका असांजी वाहोड़ में इन पंहिंजे बुबक में ॻाल्हि ॿोल थी हुननि खे चयो मथे पंद्रहं खां अरड़हें ॾींहुं बचाइनि ॿिज भाण तव्हां कोन ॾेई सघंदो या ॾींदो या छा कंदो अञा सर्वे ताईं कोन्ह थी विया हीउ सी एम जो चूंड त को बनस्पति ॿियनि इलाइक़नि जे हिते तमामु ज़बरदस्तु रिलीफ ॾियणु घुरिजे पर हिते रिलीफ मिलियो माण्हुनि खे हिते छा आहे जो सिंध गवर्मेंट ॾिनो वॾे वज़ीर सैद फुराद अली शाह ॾिनो ऐं डीसीस खे बजटूं ग्रांटूं इमीजिएट बेसिस ते मिलियूं पर जेका डिस्ट्रीब्यूशन थी उन में करप्शन थी ऐं वरी जेका सैकेंड फेस ते जेके वॾेरा आहिनि उहे इंतिज़ामिया खे डिस्ट्रीब्यूशन करणु ॾियनि न पिया जेकॾहिं असिस्टेंट कमिशनर पंहिंजे बुनियादनि ते टे ट्रकूं तक़सीम कयूं असिस्टेंट कमिशनर बदिली थियो असां वटां मुख़्तियार जेसिताईं हू हु, हुकुमु न मिलंदो तेसिताईं हू चवंदो मुंहिंजे हथ में कुझु बि कोन्हे को तपेदार बि हिन महिल जेका इविन जेका सर्वे हले पई थी उन में बि माना इहो ई सिस्टम आहे त जेके जेके पंहिंजा नाला लिखाराया पिया वञनि जेके जेके जंहिंजी अप्रोच न आहे जेक जेको माना नह न हुन जो माण्हू आहे जेको न इग्नोर कयो पियो थो वञे त मां सम्झा थो बदहाली खे अञा हथी ॾिनी थी वञे जंहिं महिल मंछूरु डंड खे डमकियो को पाणी पंद्रहं फुटनि जी लेवल ते ओॾीमहिल खां असां रड़ियूं पियो कयोसीं डे फस्ट खां जंहिं महिल पाणी जो प्रेशर असांखे मथां ख़बर पई पई असां वियासीं पिए असां हिनखे मैनेजमेंट खे त उतां जा खाते जा अमलदार हुआ उहे चइबो आहे वीहनि ताईं कुझु कोन्हे फुटनि मंछुर खे मां तव्हांजो ॻाल्हि कटींदुसि मंछुर खे टाइम ते रस्तो ॾिनो वञे आहे दरिया में नेकाल कयो वञे हा त ख़ैरपुरनाथन शाह बची वञे दादू में जेके ख़तरा उहे न थियनि था ऐं बांसाबाद खे रेड अलर्ट जारी थी वियो त इहे जेके लॾ पलाण थी माण्हू दरबदर थिया त तव्हां पाण हिकिड़ो साफ़त जी हैसियत में तव्हां इहो जे ॾिसंदड़नि खे ॿुधायो त वज़ीर आला सिंध जी इन में केतिरी कोताही कज चइबी जेको पाणी खे रस्तो टाइम ते न ॾिनो वियो ऐं एतिरा शहर जेके आहिनि मुतासिर थिया तबाही थी जंहिं महिल रिलीफ मिले थो त सभु को चए थो क्रेडिट मूडे वञे जंहिं महिल नुक़सानु थिए थो त सभु को पंहिंजो गंद थो जंहिं महिल हीउ फ़ैसिलो न पिया करे सघनि त ओॾी महिल हिननि सॼो मामिलो सिंध गवर्नमेंट समूरो विधो पंहिंजो आपाशी खाते में आपाशी खाते जो वधी जाम खान छोरे वरी सॼो मलबो विधो टेक्निकल टीम ते हाणे टेक्निकल टीम छा करे उहे त ॿुधाईंदा पिया कटिजो त इन जे करे जिथे जिथे नाहिरियूं आहिनि उहे पंहिंजूं कुटाइण जे लाइ पंहिंजो ख़तमु करण जे लाइ हिननि जेके बि पंहिंजा मसइला आहिनि उहे ॿियनि जी गिचिन में विधा मंछुरु ढंढ जो बदहाली जो पहिरियों पहिरियों ऑप्शन इहो हुओ जो पहिरियां त मंछुरु ढंड जी रेंज आहे उहा सफ़ा घणी उन में एम एन वी ड्रेन जो पाणी अची वियो उनखां छिनी खां हितां खां छर जो पाणी जेको बि हुओ उहो बि इने में अची हमल ॾंड जॉइंट थी उहो पाणी अलॻि थी वियो ड्रेन आउट जा तरीक़ा सफ़ा थोरा हुआ ते जेमहिल पंद्रहं सोरहं सत्रहं फुट ते पाणी हो त ओॾी महिल अड़ल हेड मोरलख खां हितां खां छह छह चारि चा, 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 पंज पंज दरवाज़ा जेके बि वॉटेवर आहिनि उन्हनि मां कुझु खुलियल आहे हा कुझु न पिया खोलनि माना न जंहिंमहिल उन्हनि फौरन खोलियो वञे हा त बि रिलीफ मिली वञे हा ज़ीरो पॉइंट खां कट गवर्मेंट ॾिए हा त जोही जेको जो तव्हांजो जोही बेल्ट ॿुधो आहे इहो कोन ॿुधे हां छो जे हीउ पाणी ऐं बांसेदाबाद सराउंडिंग बि कोन ॿुधे हा जोही बि कोन ॿुधे हा जेकॾहिं ज़ीरो पॉइंट खां ॼणा कट ऐं आर डी ॿावंजाहु जेको बूबक जा नस्तर कट टियों आयो बाग यूसिफ खां इहे टे कट जेके आया इहो सिधो पाणी हिन पंजनि यूनियन काउंसिल मां थी दरिया वटि जेको एफ बी बंदि आहे हिते डैम थिया हितां कट ॾेई दरिया में ड्रेन आउट थियां सफ़ा सिधी पॉलिसी हुई हिननि छा कयो इहो कोन्ह कयो में वधि हिकिड़ो कोश्चन कयो पिया इविन ख़बर हूंदी तव्हां रिपोटूं ॾिठियूं हूंदियूं मां शायदि रिपोर्ट में उन मीडिया में

मां पंहिंजी टीम सां गॾु कवरेज ते वियुसि पिछो सी एम साहिबु आहे ऐं गवर्नर सिंध आहे त इन जी लाज़मी न असांखे कवरेज खणणी हूंदी आहे त जंहिं महिल पहुतासीं असां त इहे माण्हू गॾिजी विया मां हिते पंहिंजे कैमरामैन खे मूं ॾिसी यार प्रोटेस था कनि या सी एम साहिब खां पंहिंजो कंहिं मसला मसाइल बयानु कंदा त भाउ दिल्ली इंतामिया असांखे तव्हांजी टीम मां कुझु मसइला आहिनि मोचो छाहे मसियाईं असां वेलकम करण लाइ बीठा आहियूं हाणे इहा जॾहिं सूरत हाल पब्लिक जी आहे उन पब्लिक जी आहे जंहिंजा घर ॿुॾी विया आहिनि इविन हिन वक़्तु ताईं हुननि जो चैट बि कोन्ह थो थिए

ऐं ॿिया रक्षनि महीननि में माण्हू हुआ जेके माना इहो पंहिंजो इस्तेक़बाल करण जॾहिं माण्हुनि जो पंहिंजो सोच इहा आहे त तव्हां असां छा था करे सघूं हिसाबु थियणो आहे हिननि जो एहतसाबु थियणो आहे पोइ जेकर हिते कोन थो थिए त पोइ बि थियणो आहे पाणी जे मुकमल नेकाल न थी सघियो आहे अञा तव्हांजे मुताबिक़ त अञा पाणी इन्हनि इलाइक़नि में बीठल आहे जिते ॿोॾाई आहे त हाणे फ़सुल जो यकीननि जेको आहे थींदी कान फ़सुलु त पोइ अन बि कोन्ह थींदो ॿियूं फ़सुलूं कोन थींदियूं पोइ त हे ॾुकारु वारो माना सम्झो पहिरें तव्हांखे चयो तव्हां चओ बहाली जे लाइ कहिड़ा कंहिं मां तव्हांखे इहो चयो त मूं चयो हीअ बदहाली जे लाइ सिस्टम अञा हथी ॾिनी पई थी वञे हिते असां वटि हिन साल बदहाली जो रेशो वधंदो जेके माण्हू लुटमार शुरू थी वेंदी आहे सर थी वई आहे हिन महिल तव्हां ॾिसो सेवन में टियों चोथों ॾींहुं पंपनि खां अॻियां फुरूं पुरियूं थियनि बांसीदाबाद मां चोरियूं फुरियूं अॻिते पुते वटि पकड़ लॻी पई आहे या, सिस्टम थियो आहे अञा कुझु माण्हुनि वटि थोरो घणो इहो जेको इमदाद जो सामान कुझु मिले पियो थो विदइन ट्वैंटी डेज़ इहो ख़तमु थी वेंदो एन जी ओस पंहिंजो पहिरों पोइ हिते करे वेंदा उन खां पोइ जेका सूरत हाल थींदी उन्हनि इलाइक़नि जी जिथे कणक भी कोन थी थिए छो जो ज़रे मुआशि जो एग्रीकल्चर आ एग्रीकल्चर पर्पज़ खत्म थींदो तो थी उते ज़ाहिर सी ॻाल्हि आहे इहे शयूं थींदियूं तौर बदहाली जिनि थी आहे वरी भी वेलकम था कन नज़र उन्हनि मां परसेंट नज़रियाती माण्हू आहिनि जेके यकीन कयो राशन जो कटो भी कोन लाइन में दिसंदा किथे सूरत हाल आहे छा आहे

त हितां जी माना मतिलबु तव्हां चओ था त सूरत हाल उबतड़ा हिते जेको आहे उहो रहंदो वेलकम था कनि असां वटि ॾिसो न को सेकेंड ऑपशन आहे कोन्ह ॿियो ठीकु आहे असां वटि वज़ीर सिंधा हुअ टीम आहे उहे इक़्तदार में रहिया आहिनि काफ़ी टाइम खां ई सिंध में बिलख़सूस इंटीरियर सिंध में इन्हनि जो हिन महिल बि माना दबदबो रहणो आहे त माण्हुनि जी इहा मजबूरी बि आहे छा आहे ऐं अच्छा मां इहो बि ॿुधायां तव्हांखे त दिलि सां शायदि इहे इहा शइ पॉलिसी न बि कंदा हुजनि भई इहा पॉलिसी नथा कनि त पोइ जेको थोरो घणो बि कुझु करिणो आहे हुननि खे मिलणो आहे उहो कोन्ह थो मिले पोइ कुझु मजबूरी मां कुझु ख़ौफ़ मां कुझु लालच मां इहे शयूं करणी थियूं पवनि थियूं इहे मुस्तेक असांजा दोस्त आवाम जेको करे थो खुदिार माण्हू कुझु अहिड़ा बि आहिनि जेके वञणु पसंदि बि कोन था कनि जेके राशन बि नथा वठनि तॾहिं बि हलनि असां कुझु महिनत मज़ूरी करे हिन महिल पंहिंजे घरनि ॾे रीहेबिलिटेशन पंहिंजी मदद पाण तहत कनि पिया था ऐं करे बि विया आहिनि काफ़ी माण्हू एटी फाइव पर्सेंट माण्हू अहिड़ा आहिनि जेके मजबूरी खाइण शयुनि खां अहिड़ी था हरकतूं कनि ट्वैंटी फाइव पर्सेंट या फिफ्टीन परसेंट अहिड़ा आहिनि जिनि जा कुझु माण्हू साउदी में दुबई में या हिते कुझु थोरा घणा कारोबार आहिनि उहे उनखे ज़रूरत कान्हे का, का कुझु वरी अहिड़ा खुदिार माण्हू बि आहिनि जेके मज़दूरी खाइनि था मज़दूरी कनि था रेड़ो हलाए बिरयानी जो देगिड़ो खपाए बि पंहिंजे घर जी कफ़ालत पूरी कंदा कंहिं ब्यूरोक्रेट ॾे या कंहिं वॾे ॾे ॾे कोनि था वञनि त असांखे ॾह किलो जेको बैग आहे हिकिड़ो राशन बैग जंहिंमें छह किलो अटो अधु किलो लूणु अधु किलो पती अधु किलो खंडु इहो आहे इहो असांखे ॾिए ऐं असांखे जेको आहे त माना इहो बाद में चॾे त मूं तव्हांखे राशन बैग ॾिनो त अहिड़ा माण्हू कोन्हनि जेके हिन ॾेई वञनि पर कुझु माण्हुनि जी मजबूरी आहे जेके वञनि था पर माना मजमूई तौर ते जेको बि बेनलक़ी एड मिलियो वो वो सही तरीक़े सां न पहुतो वॾो वज़ीर कॾहिं बि कोन्ह चाहींदो त कंहिंमें ठीकु आहे फ्लड त अची वई मिसमैनेजमेंट बि थी वई कोतां जी बि हुननि पाण तस्लीम कयो त काफ़ी जॻहियुनि ते असांखां मिस्टेक्स थियूं थी आहिनि ठीकु आहे उहे शयूं उहो पाण तस्लीम कंदा पर घटि में घटि एटलीस्ट इहो त हुन सोचींदो हूंदो न त मुंहिंजे त चूंड तक हुआ हिते जेका शइ मां ॾियां थो उहा पहुचे ऐं जीअं सुभाणे मां पब्लिक में वञा त मुंहिंजी पब्लिक मुंहिंजे लाइ घटि में घटि रेस्पेक्ट करे हू जेको सेकेंड सी एम आहे उनजो वाटसा सी एम आहे पाण बि सी एम आहे त हू एतिरो ज़रूरु चाहींदो त मुंहिंजी माण्हुनि में जेका हिकिड़ी फेथ आहे उहा बहाल हुजे पर जेका हेठी मैनेजमेंट आहे न वा इहा इन सॼी माना उन जी नाहेली आहे साईं जी मैनेजमेंट में साईं जो कदन ससन शाह हिते कमु करे पियो ऐं सुठो कमु करे वियो

वरी साईं जेको ॿियो माण्हू आंदो कुझु पंहिंजा त उनखे वरी ॿिया कुझु सराउंडिंग जा ॿिया वॾेरा बर्दाश्त न पिया कनि साईं हीअं ही थो करे हीउ हीअं थो करे हीअं थो करे पोइ किना अचूं टे चारि माण्हू नंढा वॾा पहुता अचे कल्ह कल्ह खां सिर्फ़ु ब्यूरोक्रेसी में नंढी लेवल जा ऑफिसर हुया मां हिन वीडियो जे थ्रू सम्झी बि वेंदा नालो त मां कोन थो खणा खणंदो बि आहियां ऐं खणंदुमि बि सही जंहिं महिल उहो मूंखे ईंदो जंहिं महिल उन्हनि जे मुतलिक़ो एतिजाज प्रोटेस्ट थींदो असां बिल्कुलु हलाईंदासीं छो जो मुंहिंजी ज़ाती रहे आहे त मां पंहिंजे ज़ाती तरीक़े सां इहा पेश थो कयां त बाक़ी गिरना चूंडा चारि पंज अठ माण्हू बचा उहे जेके आहिनि जेके बेसिकली माना हुननि जो को बि को अहिड़ो ग्राउंड कोन्हे को थोरा माण्हू आहिनि मुख़्तसिर माण्हू आहिनि पर पोइ उहे मुस्लैत थी विया बांसीदाबाद मां साइद हाजन शाह हुओ माइनस थी वियो साईं हसनैन शाह हुननि जो साईं शाह साहिब जी, जी पंहिंजे घर जो माण्हू उनखे बि कराची मोकिले छॾियो उहो बि जेको आहे हलंदड़ वर्क मां साइड थी वियो रहिसमाला शाहणी हो उहो पंहिंजे वसाहर पाण कुझु कोशिशि कई वरी माइनस थियो वरी कुझु हुनखे सी एम तर्फ़ां कुझु जेको मिलियो त हुन वरी डिस्ट्रीब्यूशन कुझु सही कई बाक़ी जेके असांजा दोस्त एम एन ए साहिबु हो उनजो डी सी चवणु न डिप्टी कमिशनर एम एन ए ज़िले जो एम एन ए जो डिप्टी कमिशनर जे चवणु न वठे त तव्हां त एम एन ए साहिब बि इन ॻाल्हि जी तकलीफ़ थी हूंदी को मसलो थियो हूंदो इहे बि शयूं तमामु घणियूं हिननि ते जंहिं महिल डिस्कस कंदासीं त हिकु हिकु शइ जे लाइ अलॻि अलॻि प्रोग्राम असांखे रखिणो पवंदो बाक़ी जेका सूरत हाल आई आहे सलीम बाज़ारी साहिबु हुनजी जेका कॉर्डिनेशन करे पियो उहा सही पियो करे प्यों। पर हुनजा बि हथु एतिरा आज़ादु कोन्हनि खे छो जो असां वटि तालको नंढिड़ो आहे असां वटि वॾेरा सफ़ा घणा आहिनि इहा त ॻाल्हि मशहूरु आहे त सलीम बाज़ारी खां सवाइ को बि ऑफिसर हिते ईंदो न आहे ॾिसो न सलीम बाज़ारी सेकेंड सी एम सिंध कहिड़ो बि ब्यूरोक्रेट हुजे ऑफिसर हुजे उहो माना इन जे ऑडर खे उहो बि लाज़िम कंदो जेको मुंहिंजो असिस्टेंट आहे ज़ाहिर सी ॻाल्हि आहे उहो ई अॻियां मुंहिंजो मैसेज फॉर्वड कंदो त इहो असां ईअं चऊं त भाउ सलीम बाज़ारे जो ऑफिसर आहे न उहे सी एम सिंध जा पंहिंजा ऑफिसर आहिनि ठीकु आहे पर जेको उहो हिकिड़ो ॿियनि जा रिकमेंडेशन मिले थी जीअं त भाउ कंहिंजो मुख़्तियारकारु आहे कंहिंजो असिस्टेंट कमिशनर आहे छा इहो त हाणे कुझु ॿियूं चैप्टर जेको आहे चैन थो थी वञे बाक़ी सलीम बाज़ारी साहिबु जेको वर्क करे पियो उन खे बि हदूं मुख़्तसि कयूं त यू हैव टू कवर दिस एरिया ओनली हिन खे बि हथ एतिरा आज़ादु कोन्हनि खे छो जो टीम आहे ऐं जेके ॿिया पॉलिटिकल माण्हू आहिनि टास्क आहे त हुननि खे एरिया कवर

जेकर कंहिंजे घर में चार गिरल वारी नौकिरियूं मिलंदी त उनजी किफ़ालत कुझु बहितरु थी वेंदी पर माण्हू पंहिंजे बिज़निस खे थोरो जेकॾहिं टाइम ॾिए थोरो ई थोरो नंढो कारोबार करे त उहो माण्हू खे कंहिंजी मोहताजी न करणी पवंदी